वीडियो देखण आळ्यां नै सारयां नै मेरी राम राम। एक महीने पहल्यां की खबर है। खबर तो के है, बहुत दुखद है। कुछ घरां का माहौल इसा हो है, एक आदमी दारू दूरू पी के अर लुगाई पै हांगा दिखाणा अपणी मर्दानगी समझैगा। हैं बहुत सारे घर इसे भी, अपणे आस पड़ोस में हैं, किसे के लवै धोरै हैं, किसे के खुद के घर में भी हैं। वो सारी जोर आजमाइश, सारा हांगा उस बेचारी लुगाई पै दिखावैगा, न्यू कहवैगा, मैं ताकतवर हूँ। अर वा सहन करती रहेगी। पड़ोसियां नै नी सुणनी चाहिए, पिट भी लेगी, सारे काम कर लेगी, मार खा लेगी। अर वो थप्पड़ चट्टू मार देगा। एक आधा घर तो इतना खतरनाक है कि बांगड़ लेकर डांगरां की तरियां पीटै। बहुत सैं इसे भी। तो महीने पहल्यां एक आई थी खबर, ये सांग ओटते ओटते उस लुगाई तै बर्दाश्त कोन्या हुई। उसने कुछ इसा कर दिया जो नहीं करना चाहिए था। बाळक तो माँ नै बहुत घणे प्यारे हो हैं ना, अपणे जी तै भी प्यारे हो हैं, नाखून घसा घसा के पाळे जां के नुए पळ ज्यां बाळक। पर उसनै आखर तंग होली होगी जब कुछ इसा कर दिया जो नहीं करना चाहिए था। 40 साल का जितेंद्र और उसकी घरआळी 35 साल की मुन्नी, उनके दोनों के तीन बाळक। और जितेंद्र के माँ बाबू हो रहे थे एक्सपायर पहले ही। तै वे पांच आदमी हो गए घर में, जितेंद्र, मुन्नी और उनके तीन बाळक। उनमें तो बड्डा छोरा 15 साल का अंकित, बीच की छोरी 12 साल की पल्लवी, सब तै छोटा छोरा संकेत 10 साल का। अर नुए इतने साल, मान ले वो 15 साल का छोरा था, तो 16 साल, 17 साल, 18 साल कुछ तो उसके ब्याह नै हो ही गए थे। सारी ये नुए सहन कर कर के, कर कर के इतना टाइम काट दिया उन्नै। ये बाळक अच्छे हो भी गए थे, पर हिम्मत जवाब देगी। जितेंद्र चलाया करता ट्रक और दारू भी पीता पावैगा। जी करता जब उस मुन्नी कै मार देता, पीट देता। सारी हाण का घर में कलेश। के तो घर तै बाहर रहवै, घर में आवै तो कलह मचावै। न्यूए वो आया घरां, आके अर मार कूट के नै न्यू भी कोन्या के ले भी किमे बात हुई, अपणा पीट छेत के अर अपणे बड्डे आळे छोरे नै 15 साल के अंकित नै लेके उल्टा चल्या गया ट्रकां पै। तै वा होली थी दुखी बेचारी, सहन शक्ति जवाब देगी उकी। उन्नै के करया, अपणा गलत सोच लिया, फैसला ले लिया, जहर ल्याई उके जाते हैं। Our new जाणी इन बाळकां नै छोड़ के जावेगी, तो यो इब्बे ना जीण दे रहा, इन्नै के जीण देगा। ऐतवार का दिन था उस दिन, वो आया था उस दिन, सांझ नै ल्याई किते तै। अर सोमवार नै उठते हैं बाळकां नै तो भाई भूख लागणी ही थी, वे अंडे अंडे धरे होंगे घर में, उनकी बणाई आमलेट भुर्जी जो भी कुछ बणाया अर उनके मां गेर दिया वो जहर। छोरे नै मांगी, भूख लाग री, संकेत नै घाल के उसतै दे दिया, उन्नै खा ली वा। फेर पल्लवी तै भी दे दिया, उन्नै भी खा ली। बाळकां की लागी हालत खराब होण। उन्नै देख के नै फेर गेल्यां मुन्नी नै भी खा लिया। अर जहर घणा जबरदस्त, तुरंत एक्शन दिखाया। अर बाळक लागे बगड़ में बेचारे चक्कर काटण, उल्टी गेरण, जी घबराया उनका, किते पाणी मांगै, किलकी मारण लागे। उनकी किलकियां की आवाज सुणकै आए भाजे पड़ोसी पड़ासी बेचारे, अक के हो गया, इसा रोळा उनकै रहे था। आके देख के मारया माथे में हाथ, अक हो यो के कांड होया। उननै वे देखे भी, छोरी देखी, फेर न्यू सोची दिखावां माँ, माँ आपै बेसुध पड़ी। जब उननै ठाए वे हॉस्पिटल में पहुंचाए, पुलिस आळां धोरै फोन करया। तै 12 साल की पल्लवी नै तो तोड़ दिया राम है जब बदम। वे माँ बेटा करवा दिया एडमिट। थोड़ी वार पाछे छोरे ने भी तोड़ दिया। थोड़ी वार पाछे मुन्नी का भी आ गया बेरा हॉस्पिटल में, अक वा भी ना रही। इब वो जतेंद्र था, पुलिस ने उस धोरे कर दिया था फोन, अक न्यू न्यू होगी कहानी। अर महिला स्टाफ ने किसे ने मुन्नी की ली तलाशी, तो उ धोरे पाया सुसाइड नोट। उसमें सारी बात लिख राखी साफ साफ। अक यो जतेंद्र इतने साल तै मन्ने जीण नी देता, यो नुए बांगड़ मारे सारी हाण मेरे, मारे पीटे, उन्ने सह सज करके बेचारी ने काढ दिया टाइम। फिर भी कोई सुधार नी आया। बालक इतने बड्डे हो गए, भी कोई फर्क नी पड़ा इसका। अर सब तै बुरी बात भला यो न्यू कहवै, तू गलत काम कर अर पैसे कमा के ल्या। आड़े ट्रकां पे मैं कमाऊं, इस तै गुजारा नी होता। तू भी कुछ गलत काम करया कर, उस तै ल्याया कर पैसे। वो काम उस लुगाई तै नहीं करया गया। जो भले घरां की होंगी, वे करें भी गी क्यूकर वो काम। भला यो मेरी इज्जत का सौदा करवावै, वो तो मैं ना करूं। पुलिस आळां ने करया फोन, भाई तेरा नाम सै, तेरे पे ब्लेम सै, तू आ थाने में, तेरे तै पूछताछ करनी है। उनकी वा मर्दानगी, खड़ी खड़ी मूत दी उन्ने। उड़े फोन जांते भाज गया थाने में आण की बजाय। भाज्या कड़े ती जागा। जब वो सारी मर्दानगी उस लुगाई पे झाड़्या करता, दे बांगड़ा, दे बांगड़ा, इतनी वार में छेर गया ये। इसका और कोई सॉल्यूशन हो सकता हो तो तम बता सको हो। देख, जिनकी गेल्यां बण रही उन्ने बेरा है इन दर्दां का। शिक्षा दिला मैं भी बहुत दे दूंगी, सलाह भी दे दूंगी, अक न्यू करना था, न्यू करना था। पर जिनकी गेल्यां ये कहानी हो रही है, उन्ने बेरा इन चीजां का। तो मैं न्यू कहना चाहूँ, अक दोनों ओड़ तै देखनी चाहिए। उन्ने बेचारी ने भतेरी बर्दाश्त करी, भतेरी बर्दाश्त करी, जब बा आड़े ती आई होगी। जो सहन कर ले, इसका मतलब उसने कती ए दल दे। अनपुत्ते बसाया बसाए घर का नाश हो गया। बाकी तम कमेंट करके बताइयो भाई, वो लुगाई ने बेचारी ने और कोई सॉल्यूशन दिखा है तो के वा कर सके थी, के नहीं कर सके थी। मेन बात तो या है कि घरां में इतना कलेश भी ना जगाओ, आप भी राजी रहो, घरआली भी राजी रहे, बालक भी राजी रहे। कोई टाइम होया करे ढलती फिरती छां हो गया, कदे कुछ अनहोनी इसी हो जा, पर न्यू नहीं जबरदस्ती तै। उन्ने भी तो जीण का अधिकार था बेचारी ने। अर वे बालक इतने छोटे बच्चे तै अर वे पाल पोस कोड करे जा हैं, तो वो थोड़ी खवात ना होती उनकी गेल्यां। छोटे छोटे हो हैं, वो पैदा ही करना है इतना, दूसरी मौत, दूसरा जन्म लेना हो है। पैदा करती हाण इतनी हिम्मत चाहिए है। फिर उसने पाले भी हैं, किते आले में, किते सूखे में, किते हारी सै, किते बीमारी सै, नुहावे सै, धुआवे सै, स्कूल में घाले हैं, न्यूए ओड बालक ना हो जाते। और जब उन तै जहर खवाया होगा तो उसने भी कितनी हिम्मत, कितनी काल पाई होगी वा, जब उसने खवाया होगा। तो यो घर का कलेश भी घणा सा अच्छा ना होता। छोटी मोटी उकड़ तुकड़ सबके घरां में हो, कीकर ना होती, हर एक आदमी को, पर इतनी नहीं। इतना टॉर्चर मत करो किसे ने, उसने कती आखर हो ले। अर मेरी बेबे, मैं तन्नू भी कहूंगी कि देख, थोड़ी बहुत तो होती ही रहे सबकी गेल्यां। बाकी तम बताइयो, अक इसा अनहोनी तै क्यूकर टल्या जा सके था के, कोई सॉल्यूशन और था उसका? आज की वीडियो में बस इतना ही। राम राम सारे।